ओ कंसराज, कौन सा कंसराज? ओहो, तो तू बड़ा कंसराज, अवैध हथियारों के अफीम, चरस, गांजा बेचे वाला दल्ला। ए ठाकुर, कायदे से समझ ल, दल्ला नहीं, बादशाह बोला बादशाह। अब ही मत भूला कि तू हमरे राम पे बाड़ा और गलत फहमी के जाल से निकला। कंसराज, तू गलत फहमी के कुएं में फुदकत बाड़े। तू बादशाह नहीं खे, एगो मामूली गली के कुत्ता बाड़ा, जवनी तू अपना पिल्लन के दम पर उछलत बाड़ा। अरे हम ता ऊ शेर बानी जवन शिकार पे निकले तो आग पाँच के पेड़ पौधे भी सूख जाला। आज हम इतना जोर से भी न दहाड़े कि ऊ भी सूख जाई, बुझला? जवनी हथियार के डेर दिखा रहल बाड़ा तो सुन, ई खिलौना बा जकरा से हम बचपन से ही खेलत आ रहल बानी। जाना तानी कि तू बाड़ा बड़का तो, पर कंसराज भी कोनो मामूली इंसान नहीं खे। कंसराज है, हमारा नाम कंसराज है। ऐसे नहीं खे पड़ल हम ऊ बानी जेकर करम भी कंसराज जैसे बा। हमार काटल पानी भी ना मांगेला, हम जेकरा रास्ता काट देला वो जिंदगी भर जिंदगी के भीख मांगेला। तोरा के घेरे के वजह दुश्मनी ना, बल्कि तोरा पास मोटी रकम बा। तू चुपचाप ओकरा के हमरे हवाले कर दे, काहे की दौलत के खातिर कंसराज अपने माई के भी बेच सकेला। तो तू चीज का बाड़े, तू रकम हमें दे दे, हम तोरा के बख्श दे और चुपचाप एहिजा से चल जाओ। हमरे एक इशारे पे गोली के बरसात हो जाई। तू का समझेला? तू कहबा और हमनी मान ले। हम ठाकुर ही ठाकुर सुजान सिंह बानी। जब गोली बंदूक से निकलेला तो झुक के सलाम करेला। ठाकुर साहब राम राम। तू ही बेमतलब के हमार रास्ता के काट के आपन छोटी सी जिंदगी के और भी छोटी कर ले, नाक के दुम पर पैर रख लेला और गलती कैले बाड़े। अब तोरा के दुनिया के कोई भी ताकत ना बचा सकेला। हरामजादे! चीख मत ठाकुर, हमरा के ताजुब हो रहल बा। अब ये समय हमरे राम पे बाड़े, ऐसे कूद रहल बाड़े जैसे बाजी पलट जाई। कंसराज, तूफान के रास्ता ना रोकल जाला, काहे की अंजाम तोरा सामने बा। और सुन, बाजी पलटे वाला नहीं खे, जबकि बाजी पलट चुकल बा। उधर देख,